अब जम्मो छोटे बड़े संगवारी मन ला जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आज के नया व्लॉग में। तो आज के व्लॉग हा बहुत खास रही, काबर कि हमन जाथन खेत धान लुए बर। बहुत दिन बाद शुरुआत होवत। ए बड़े धान लुवइया जात हे मिस्टर राजकुमार। चुप गा, एकदम धान लुए ला आथे गा। हाँ। देखथन, चैलेंज हो जाए, चल। हाँ, अरे चैलेंज वाले होशियारा उमर मम्मी जावत हे दे। अगुवा हे, रॉयल के झोला धरे। ये कहाँ जात हे सो? कहाँ जात हस ता? धान लुए बर जात हस? नहीं, मस्ती मारे जात हन। हाँ, ए टूरा कुछ भी बोलथे। चल ना, भी मस्ती में रहूं तो लती। चलो, ये डहाने चलो। ये थोड़ी रास्ता हे। चल। यही रास्ता हे। तो आज जान सकता। मैं बहुत दिन बाद आत ना। जा खा पट के गिर जाबे, लइका मन नहीं रहे। ज्यादा बोलबे रे राजकुमार। देख, देख, लइका मन गिर। ये सियानस रे, ये देख, सही गिर गे रे रे। ए सियान राजकुमार आत रास्ता देखांता रे, आगू डहर आती ते पीछू पीछू आहत। चल ना सियान हा आगू रथे। लइका मन चल, हमर कदे हर खेत दिखा दे राजकुमार। यही बताही ना, होशियारी मारत। तो संगवारी, हमन ना इही घर तीर के ब्यारा म आहन, तो बने रहा अपन ब्लॉग में। पहली बार नहीं आत हूँ खेत, अउ आगे हूँ भाई में, बहुत दिन बाद आत, लेकिन चलो हमर खेत ला दिखात हूँ आप मन ला। धान ने देखो पूरा कहाँ छो गे हे, देख काकर धान हे देवेती खरही बन हाड़ रहे हे। हाँ वो कहाँ सूत गे हे एती तेती। कदा है, हाय। सूत गे हे। एती लुआ गे हे, देखो धान। कैसे ती राहर राहर कुछ नहीं बोए। बोइर फर गे हे का रे? हाँ, फर गे रे नान नान। बोइर पेड़। एती लुआ गे धान, एती लुआ गे। मम्मी कदे कर तो कुंवारी ही, ये पाट डरे हे का? हावे कि पाट डरे हे रे? ए कहाँ रे धान हे कि पिरोसी? ये धान हरे दादा, तीसने कैसे छोड़ के चल दे रे? तो देखो ये दे कुआं हरे संगवारी हो, देख रहे थे, हाँ। ब्यारा बनत हे का, तो थ्रेसर में जा रहे हैं। माँ, ये दे काकर खेत हे, लुआ गे हो। ये दे हमर खेत हरे। अरे राहर काकर हे माँ? हल्दी अउ राहर हे। तो ये देखो, हमर नानचुन ब्यारा में पहुंच गए हैं। यहाँ पूरा लेपन हो गए हे। राहर ह बने दिखत हे। ये देखो, अउ खेत ह पूरा लेपन। हाँ, ये हल्दी मन तो कहाँ छो गे या सूत गे हे, हाँ दे। राहर मन जबरदस्त लगत हे, मस्त। हाय, तो पहुंच गए हैं संगवारी हो, दे अब पूरा सूत गए हे धान ह। पूरा तैयार हो गए हूँ लुए बर। अउ पूरा खेत ला देखो, वो लेपन हो गए, पूरा आज लूना हे, कंप्लीट करना हे। तो चलो लुए बर महूँ हा जाहूँ। तो संगवारी हो, गरिमा लुवत हे धान, एदे। सीजी गरिमा का ना? गरिमा सीजी ब्लॉग। हाँ, धान लुए ला हे का? बोलवाथे संगवारी हो मोला। मैं नहीं बोलवा भैया। बोले नहीं आए का तोला तो अच्छा बोलथे का तो संगवारी हो। ए दे गरिमा सीख गे धान लुए ला। सिखा डरे हूँ का ना? सिखा डरे हूँ, ले बने लू। बने कबार भर धर के लू बेटी। ससुराल जाबे तिहाँ लूबे वो। कहाँ छे दादा? अउ ये दे ओकर पापा भी लुअत हे। नानचुन हे ब्यारा संगवारी हो, एला लुए बर आए हन। राजकुमार भी वो दे लुअत हे। अउ वहाँ दे डहान अउ लुवई चलत हे। हमर पारा के काकी मन लुअत हे धान। ए दे राजकुमार। ये दे गरिमा। सीख गे नींदे, कोड़े, चाले सब बर सीख गे हे। हाँ, नहीं दादा। सीख गे, चाले बर भी गे रहिस संगवारी हो, चलई दिन में लेगे रहे हूँ। धान एकदम पातर रहिस ना, तो चाले बर गे रहिस गरिमा ह। तो अभी धान लुए बर आ हे दे। एक कन ओकर हंसिया ह अटकत हे, धार ह नहीं हे संगवारी हो, फेर बने लुअत हे। हाँ। ददरिया गाना वाओ। नहीं आही वो। नहीं आए वो। तो संगवारी हो, देखो अतनी कन बचे हे, तो पापा लुआत हे, कुछु नहीं बांधे मुड़ी। ऐती लुआ गे देखो। मुड़ी ओकर गरम हुआ। ऐती में हो दे। तो बस दे कन बचे, तहन हो जाथे कंप्लीट, लुआ जाथे। तो संगवारी हो, आप मन कमेंट करके बताहू, आप मन ला का अच्छा लगथे खेत खार में। मोला तो धान लुए वाला बस अच्छा लागथे। खेत खार कमई में मतलब सबसे अच्छा ही लागथे धान लुना ह। आप मन ला का अच्छा लगथे कमेंट करके बताहू। भांस उड़ाथे करके ना इसने बांधे रहथे संगवारी हो, बड़ भांस उड़थे ना हमें। तो चलो बने रहा व्लॉग में। संगवारी हो देखो लुआ गे हे, बैठ गे हे यहाँ सबो झन ह। पापा लुआ गे मा खेत ह। अब घर जाबो, 1:30 बजे हे अभी। खाना वाना धर के नी ला रहे बासी, घर जाबो खाना खाए बर। चलो, तो आज के व्लॉग कैसे लगिस आप मन कमेंट करके बताहू, और मिलबो एक अच्छे से नया व्लॉग के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।